धनुष ल बताए रहिसे, अउ पक्का गुरु के पक्का चेला हे। महूँ कभू कभू कहिथंव कि महूँ ह सियान मन के संगति म सीखे हंव, उंकर छत्र छाया म सीखे हंव। तीसरी चौथी पढ़त रहेंव तब के सीखत हंव, तेन आज तक के सीखते हंव, अउ संग में लइका मन ल घुमात हंव, त इहू मन ल सिखोते हंव। सीख गे हंव, ओसना नो हे, सब लइका जानथे मैं कहाँ जात हंव इतवार के दिन तेन ल। ठीक हे, आज भी गायन वादन में जात हंव मैं हर इतवार के, हारमोनियम गायन वादन में गुरु जी करा। ज्ञान अनंत हे, संगीत अनंत हे। तो अच्छा सियान के संगति में सीखे हंव, एकर सेती अभी तक के मोर मंडली चलत हे। अउ कब तक के चलही, राम जाने, ओकर काम जाने। हिम्मत नइ हारंव, ये मोर बहुत बड़े ताकत हे। अउ जतका सामने में बइठे हो, तहू मन मोर बहुत बड़े ताकत हे। ये मन तो ताकत हे, ठीक हे। हाँ। काबर इहू तबला पेटी बजाथे, हमर मनहरन लाल साहू जी हे, तबला पेटी उहू बजाथे, तबला पेटी महू बजाथंव, दोनों टू इन वन। उहू लइका तो तबला बजाथे, इहू लइका तबला बजाथे, ए हारमोनियम बजाथे। ठीक हे, संगति के असर होना चाहिए। अब मोर संगेच में घूमही, अउ कहूँ मंजीरेच बजाए ल नइ आही, त सुनइया मन तो कहिथे, "बाजवट गरुवच रे, कइसनो सार लकड़ी बनाही बाजवट तेनो ह, तोर वजन ला।" ठीक हे, कहिथे नहीं कहिथे, अतका दिन होगे ओकर संग में जात, एकनी हारमोनियम बजाए नइ सीखे। संगत से गुण आत है, संगत से गुण जात, पानी पाथर तुमड़ी संगे रहे पोहात। पानी के धार चलथे, धार के ऊपर में खटोली ल मड़ा दे तुमा के, उहू चलथे, अउ खटोली ऊपर अतका बड़ पत्थर मड़ा दे, अब उहू चलथे। ए संगति के असर हे, हे ना? हर बात ल ज्यादा विस्तार में बताए के टाइम ह नहीं हे। अब एक ही दिन में कतेक ल कहि डरहूँ। ठीक हे। तो सज्जनों, राम ह कोन हे? त राम ह अखंड, ज्ञान अखंड एक सीतावर। वो मेरे का जलत हे, जलत नहीं जलत? जलत हे। कला जलत हे ना? हाँ, हम अगरबत्ती घुमाए देखे, हम अभी ओधा हो गए, नहीं दिखा। उही शक्ति हे। नवधा रामायण होथे त कलश जलथे ना, 9 दिन 9 रात ले। भोजनालय घलो जतका बेर ले चलथे, तहन उहूँ तारा के पलक जथे, चाहालय घलो ह लग जथे। हो जथे। अभी है नियक बने हे तेने अपन छट्ठी का चाय। अब ओला ओसने मड़ा दे हे, चूल्हेच में मड़ा दे हे। अब चांटी मन खोभत खोभत चढ़ जाथे। भीतरी में कुछ हे का भाई? बड़े बड़े चांटा मन हे, हैं? अब टप ले लाइन गोल होगे, ढार के लिए ततके बेर पिए पीबे करी। साढ़ी एक। अदरक मोरे माए। कई घटना होय अइसना, लखन से रामचंद्र की जय। और जब टप ले लाइन तब कहते, "अरे बाप रे, डांट है यार।" दांत भीतरी पानी की जो हरे। लखन से रामचंद्र की जय। तो सज्जनों, जेन कलश जलथे तेने ह अखंड सियान, गायन वादन होथे तेन ह अखंड नो। मंडली बइठे रहिथे, मंचस्थ मंडली, ओकर उठत ले कार्यक्रम बंद रहिथे। जब दूसरा मंडली आथे, आगंतुक ह, तब वो सुर सुरावट ल धर धुरा के तब चालू करथे। होगे, बीच में गैप हो जाथे, वो अखंड नो हे। अउ ज्योति जलथे तेने ह अखंड हे, उही माता सीता हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अउ हनुमान जी ना राम कथा सुनथे, तो हनुमान जी कोन में रहिथे, तो उही में रहिथे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। जेन जगह माँ रही, तेने मेर पीला रही, हे ना? अउ जेने मेर माँ रही, पीला रही, तेने मेर माई पीला रही। अउ किसे? हैं? सज्जनों, हाँ, अब दिखे बर भले नहीं दिखे हनुमान जी ह, काबर हमर करा देखे क्षमता नहीं हे। योग्यता, काबिलियत नहीं। तो मोर कहे के तात्पर्य हे सज्जनों, भगवान शंकर कहे रिहिस ओ धनुष ल, राम ह अखंड, ज्ञान अखंड, एक सीतावर। ओही ओकरे हाथ म जाबे, अखंड के हाथ म। तो जेन अखंड हे, तेने तोला दू खंड कर सकथे, अउ जेन पाखंड करत हे, तो काय खंड करही, है ना? हैं? अउ पाखंड काला कथे? कहना कुछ अउ करना कुछ। मैं मंच में बैठ के कहूँ बोलत हूँ कि भक्ति की जगह में बिना बुलाए जाना चाहिए, अउ मैं खुदे कहूँ नवधा रामायण में सुन के कहूँ नहीं जाता हूँ, मोर करा समय है, अउ समय रहते हुए भी अगर कहीं वो जगह मैं नहीं जाता हूँ, तो मोर बोले के कोई मतलब। वो भले मंच में बोलथे भाई, बिना नरियर के नहीं जाए। मोला हजारों आदमी बोलथे, एकदम सहज रहिथस गुरुजी, एकदम सरल रहिथस। मोर भगवान भी जानथे। अउ मोर मंडली चले के बहुत लंबा कारण इहू हरे, है ना, कि मैं सियान मन की संगति में सीखे हूँ। एकर सेती अभी तक के मोर मंडली हिलाए, हाँ, डगमगावे नहीं। ठीक है। अउ लाल भाजी सिंह ऊपर में हवय, जेन अभी अभी के तो टिड़ी बिड़ी। हाँ, हमर जरी बने खोभा हे। मैं भर नहीं बदलंव मंडली में, अउ हारमोनियम नहीं बदले, अउ तबला नहीं बदले, तीन ठन वाद्य नहीं बदले, है ना? बाकी सब एमन बदलत रहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। त पाखंड काला कथे? कथनी करनी भिन्न जहाँ है, धर्म नहीं पाखंड वहाँ है। कहना कुछ, करना कुछ, दूसर ल कहे के अउ अपन हा चहे के, ए हरे पाखंड का। हाँ, ए झन कथा कहइया ह चेता दे रहे। गोलू, एक आध दू सौंखी मार देबे त रे, अउ तोर काकी ल दे देबे जाके। मैं रामायण ले हूँ, आवत ले चुर चुर आ जा रही। वो मंच में कहाथे, जो नर करही मीन आहारा, 64 योनि गिद्ध अवतारा। वो अपन दू सौंखी मार देबे कि चेता का है। तो वो टीका कइसे करही वो? तो टीका तो जेन करना तेने करही। हाँ, तो टीका उहें तक के रही, मंच तक के रही। वो घर में जाही तहाँ ले, वो चुरे पके माड़ हे। गीत जेती तहाँ ले, चुर गो। अब भात तो पूरा रिहिस माता राम। अब वो साग ला धरे खड़े बपुरी। त तैं कइसे खड़े हो? साग ला मड़ा ना। अरे तहीं छ तो रामायण में जाथस त कहिथस माछ मछरी नहीं खाना। नहीं खाना चाहिए। अउ तैं काबर गोलू चेताए रहे हो? घर में भेज देबे कि तो हो नहीं जाना जो दूसर ला कहे के अपन चहे। अपन चहे के मड़ा। त वो माता राम किहिस, तोर पाँव परत हंव मैं, तैं भेजवाए रहे, रांधे गढ़े मैं हंव, आधा पाप महूँ ल लगे। महूँ ल लगे। अतका बर निवेदन करत हंव, तैं हस त मैं हंव, है ना? अउ तैं मंच म आने बोलथस, घर म आने बूता करथस, पाप परही जी, मत खा, मत खा, मत खा। एकर जी ह त लगे रहिस टीकाकार के। फेर नहला म दहला फेंकबे करिस हे। कोर खाए म दोष हे वो, झोर खाए म दोष नहीं हे। कोर खाए म दोष हे, झोर खाए म दोष नहीं किहिस। अब बपुरी त अंगठी म हरकी जो लगा, फर फर ला, अब झोर ला डारत हे। अपन मन के गिरत हे, तेन ल खाए म दोष नहीं हे। हरके म दोष हे। ओला हरके म दोष हे किहिस गा। ए ले खा मर, हमला काय करबे। ए हरे पाखंड सियान, कथनी करनी भिन्न जहाँ है, धर्म नहीं पाखंड वहाँ है। तो जेन पाखंड करत हे, तेन धनुष ल खंड कर डरही, नहीं कर सके। जेन अखंड हे, वो दू खंड करही, उही दिन धनुष के बंधना अपन मन के छूट जही, छोरे बर नहीं लागे। अउ सुन, पक्का गुरु के पक्का चेला। त हमहू किथंव कि हमन पक्का गुरु के पक्का चेला। ठीक? गायन वादन से सब सियान जान डरथे, जान डरथे ना? आज 50 साल होगे मोला रामायण गावत, 50 साल, अर्ध शतक पूरा कर डरे हंव। हाँ, शतक तो मारहूं चे। लखन श्री रामचंद्र की जय। जाको राखे साइयां, मार सके ना कोई। हाँ। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना, धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी जनकपुरी के चिकनी सड़किया, जनकपुरी के चिकनी सड़किया। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। जनकपुरी के चिकनी सड़किया हो ललना धीरे से चलो, ललना धीरे से चलो। ललना धीरे से चलो। ललना धीरे से चलो। त मोर जइसे पक्का गुरु, पक्का चेला हस बेटा पिनाक, त तोला अउ कोनो राजा के हाथ में न तोला उठना हे, न तोला टूटना हे। मोर इष्ट देवता राम के हाथ में तोला उठना घलो हे, टूटना घलो हे। फायदा का होही? त राम के दर्शन करबे। उठाही तोला त दुनों हाथ म, अउ खंडन करके गिराही त दुनों पाँव म। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जेकर हाथ मोरो मुड़ा मार दे के मैं तरसत रहिथंव। ठीक हे, तेन राम ह तोला अपन हाथ म उठाही। कइसने ओकर हाथ ह? अतुलित बल, अतुलित प्रभुताई। हो गे? अउ कइसने हे राम के भुजा? आजानुभुज सर चाप धर संग्राम जित खर दूषणम। हो गे? जेन एक अकेला 14,000 सैनिक सहित खरदूषण तीसरा के संहार कर दे, पलक झपकते, तेन हाथ म तोला उठाही। तोरो नाम होही बेटा, लेकिन तोर नाम ले पहिली मोर नाम होही। दुनिया के मन पूछही, "ओ पिनाक ह कोन ए? ओ पिनाक ह कोन ए?" हाँ, शंकर भगवान के गुरु ए, शंकर भगवान के शिष्य ए। त पहिली मोर नाम आही। अच्छा, शंकर भगवान के शिष्य ए ओ पिनाक, हाँ। फेर पूछइया पूछही, "त ओ धनुष के का नाम हे?" त ओकर तब त अब तोर नाम आही, चंडेश्वर पिनाक नाम हे। ठीक? शिव धनुष जेला कहे जाथे। त धनुष हे तेन ह अहंकार हे अउ डोरी हे तेने ह प्रेम हे। जब अहंकार खतम हो जाही, तब प्रेम, प्रेम ह बाँच जाही। लखन श्री रामचंद्र की जय। पहिली डोरी बरे सियान मन, कर्रा से कर्रा। माने खाली समय बहुत सदुपयोग करे गा। तेकर बाद बरे के बाद फिर ओला गुलियावे, आटे, अउ आटे के बाद तहन फिर जइसने म सोटे। हाँ, तब वो नरम होय। आय तो नो हे? हाँ, ओसने नरम होना चाहिए। ये बात सियान। त अहंकार खतम होथे अउ तब प्रेम ह बाँचथे। धनुष ला अहंकार के स्वरूप माने गे। तो आज अइसे कहिके भगवान शंकर ह वो धनुष ला परशुराम के हाथ म धरा के जनकपुरी भेजे रिहिसे। अउ चेताए रिहिसे राजा जनक ल, दे देबे, आदि शक्ति एक दिन ओकरे घर जनम लिही। बेटी जब शादी के योग्य हो जही, हाँ, त इही धनुष ल मंच म मड़ा दे। जेन योद्धा धनुष ल उठा के खंडन कर दिही, है ना? हाँ, त उही ह राजा जनक के दमांद होही। त सीता माता खेलत खेलत इसने लइका खेलई म बाल स्वभाव म, अउ धनुष ल टप ले डेरी हाथ म धर के, ओमे ले लीप बहार दिस किथे गा, अइसे लीप बहार दिस, ओकर बाद म फेर मड़ा दिस। राजा जनक देखिस त ताजुब होइस, ये लिपाए बहराए कइसे हे? कोन लिपे बहारे हे? त सखी सहेली मन बता दिस, सीता जी हे। हैं, मजाक काबर करथव नोनी? ओतकी बर लइका कइसे उठाए सखी हो? नहीं, उही हटाए, हमर सामने के बात हे। त सीता ल बोलिस, आ तो सीता। काय पिताजी? ते धनुष सही म तहीं उठाए रहे, हाँ, अउ तहीं लिपे बहारे हस, हाँ, ले थोकन देखा मोला थोकन। माने कइसे टाइप के उठाए रहे अउ कइसे टाइप के जगह ला लिपे बहारे हे। त फेर तब ले उठा दिस गा, जेन दुनिया के महतारी हे, प्रेम से बोल जगत माता सीता की जय। जेकर अंश से, राम के अंश से ब्रह्मा विष्णु महेश के उत्पत्ति होथे, त माता सीता के अंश से लक्ष्मी, ब्रह्मानी अउ रुद्राणी के जनम होथे। मनु शतरूपा प्रसंग में चौपाई लिखाय हे, जासु अंश उपजहि गुन खानी, अगनित लक्ष्मी उमा ब्रह्मानी। हजारों लक्ष्मी, ब्रह्मानी, रुद्राणी के अवतार हो सकथे, जेन सीता के अंश ले, ठीक हे। त ओतका बड़ धनुष ल उठाए म ताकत लागही? नइ लागे। जेकर आंचल के छांव में दुनिया आराम महसूस करथे। तब ले उठाबे करिस सीता, राजा जनक देखते रहिगे। अउ फेर उही प्रैक्टिकल करके देखइस, ए दे, जइसे धरे रहेंव डेरी हाथ म, तहन ओ जगह कबरा हो गइस, तेन ला लीप देंव अइसे कि। अउ तब राजा जनक प्रतिज्ञा करिस, सीता ने जिसे उठाया था, सीता ने जिसे उठाया था, अब उसे उठा जो तोड़ेगा। अब उसे उठा जो तोड़ेगा, अब उसे उठा जो तोड़ेगा, अब उसे उठा जो तोड़ेगा। वही मेरा जामाता बन सीता से नाता जोड़ेगा। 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 भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। भजन करो भैया के चारों, भजन करो गा, भजन करो मैया के भैया, भजन करो गा। भजन करो भैया के चारों, भजन करो गा, भजन करो मैया के भैया, भजन करो गा। मन भजन करो गा, ओ जग के महतारी ए, जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी ए। ओ जग के महतारी ए, ओ जग के महतारी ए। मन भजन करो गा, ओ। भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो सीता के संग, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो गा। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। जय। काम बुता ल करथव त तन मन धन लगा के करे करो। होगे? धन ह रहिथे सियान, त धरम के काम ह होथे। पइसा रही त पोनी लेबे, त बाती बरबे, पइसा रही त दिया लेबे, ठीक हे, तेल भरबे, बाती डारबे, अउ फेर पइसा मिला के माचिस लेबे, तब जलाबे, तब जलही ओ। बिना धन के धरम के काम नइ होवय। उही ल हरीश ल कहत हे उहाँ बइठे बइठे कि कम से कम साल में एक बार कोई न कोई प्रकार से अइसना आयोजन होते रहना चाहिए। आदमी फिजूल खर्ची में कतको पैसा बर्बाद कर देथे, लेकिन अच्छे काम बर तो आदमी ढेरियाथे। लखन श्री रामचंद्र की जय। होगे। सब झन कथा सुने बर बइठे हो, तहू मन ल पुण्य फल तो मिलबे करही। हमन सुनावत हन, हमू मन ल मिलही। जिकर माध्यम से होवत हे, ओ मन ल जादा मिलही, बिल्कुल तय हे। कर्म करबे तो जइसन कर्म करबे, ओकर फल तो मिलना ही मिलना हे सियान। धन ले धरम बाबू, धन ले धरम, नइ कहिथे हमर छत्तीसगढ़ी गोठ। अउ धन हे नहीं हे, हाँ तो धन होगे थोड़ी, घोड़ा लेवत घोड़ी। लखन जी रामचंद्र की जय। जतका सांवतपुर से पधारे हे, सब झन ल मैं सादर नमन करत हंव। कहइया त इहाँ तक के बोलथे, आजकल रामायण ल कोन सुनथे? त सांवतपुर ले आए हे, ते मन ह काला रामायण नइ सुनत हे? सुनत हे। मैं बिल्कुल भुजा उठा के बोलत हंव, सियान हो, सुनने वाला के कमी नहीं है, सुनाने वाला के कमी। रामायण ल रामायण असन गाना चाहिए। घर में हे तेनो लगना चाहिए, रामायण इसने होथे, है ना? नाचा शुरू कर दिन का, अइसे नहीं लगना चाहिए। लगन से, काबर ये सब शब्द में सुने तेकर सेती बोलत हंव। अब मैं देखिए इसने गात हंव, मोर मौलिक फोर्स हे, मौलिक ये शैली हे, बचपन से अइसनेच गावत हंव। हाँ, गाना त मैं ककरो भी गात हंव, गाना ल गा। जब तुलसीदास के रामायण ल दुनिया गावत हे, त तोर गाना ल मैं गा दूं, काय दोष हे? कोई दोष नहीं। ठीक? हाँ, लेकिन जहाँ तक के प्रयास होना चाहिए कि मैं गावत हंव त महू ल अच्छा लगना चाहिए अउ सुनत हे तेनो ल अच्छा लगना चाहिए, तब ज्यादा अच्छा हे, है ना? बिगाड़ के नहीं गाना चाहिए। काबर मैं चौपाई ल बिगाड़ बिगाड़ के गाहूँ, दोहा चौपाई ल, त तुलसीदास जी नहीं कही, ओकर ले तो झन गाते बाबू। ओकर ले तो मत गाते, ओकर ले गाने गाना गाते तेने बने। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल श्रीमद गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। सज्जनों, जेन कथा ला आदर सम्मान से ही सुनथे, तेन ह अधिकारी ए, अउ जेन ह रामायण ला संभाल संभाल के गाथे, हाँ, तेने ह कलाकार ए, उही ह गवैया ए, उही ह एकर रक्षा करइया ए। जे गावे यही चरित सम्हारे, ते यही ताल चतुर रखवारे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो तोला राम के हाथ में उठना हे, रामे के हाथ में टूटना हे। अइसे तो परशुराम ओला छोड़े रहिस राजा जनक घर, त धनुष टूटिस त कहाँ गे हो? कोनो ल पूछे हे रद्दा म? कोई ल नहीं पूछे। ये भयंकर आवाज होइस तेन का के गा? कोनो मेर फटाका उटाका फूटिस का? कोनो मेर भूकंप आगे का? कोई ल नहीं पूछे। महेंद्रगिरी पर्वत म रहिस ओ। त धनुष टूटिस का? धनुष के संगे संग में अभिमानी मन के अभिमान टूट गे। राजा जनक, रानी सुनैना अउ सब सखी मन के संताप टूट गे, व्याकुलता टूट गे। अउ जतका दुष्ट प्रवृत्ति के राजा आए रहिसे, उंकर आशा टूट गे, अउ संत मन के, सज्जन मन के आशा टूट गे। ओकर निराशा टूट गे, इकर मन के आशा टूट गे। काय आशा? ए, हम टोरबो कहत रहेन, नहीं टूटिस। हो गे? माने बहुत अकन जिनिस टूटे हे, धनुष भर ह नहीं टूटे हे। राजा जनक घलो कहे गा, रानी सुनैना कहे, बेटी के जनम ल दे हंव भगवान, करम ल थोरे दे हंव। ब्रह्मा ओकर बरे बिहाव ला नहीं लिखे होही, त काय करहूं भाई? काबर अतका दिन ले जब राजा उठा उठा के देखे, ककरो दे धनुष न सरके हे, न टसमस होए हे, न हिले हे, हैं? न धनुष उठे हे, न धनुष अभी तक टूटे हे। त मोला त लगथे मोर बेटी के बर बिहाव नहीं लिखाय हे। त जइसे ढंग के आय भाई तुमन ह तइसे अपन अपन घर जाव। अपन घर के सगा मन ल किहिस गा राजा जनक ह भरे समाज म, हैं? हे दीप दीप के राजागण, हम किसे कहें बलशाली है, हमको तो यह विश्वास हुआ पृथ्वी वीरों से खाली है। अब आश्रय छोड़ प्रस्थान करो, हम सभा बीच हैं पछताने, सीता सुकुमारी का विवाह शायद लिखा ही नहीं विधाता ने। विधाता ने। हैं? त घर म सगा हे तेला अइसने कहिबे, तुमन ला का समझे रहेंव सगा हो, लेकिन तुमन का निकले हो, मैं जिंदगी में नहीं सोचे रहेंव। त जेन ढंग से आए, तेन ढंग से जा सकता। जा सकता। त कोन सगा सही गा? कोई सगा नइ सहाय, अउ दोबारा घलो नइ आवय। लेकिन वो राजा मन रोमिहा दिस भाई, काबर रोमिहा दिस हे? जब एक एक झन के तरी नइ टूटत हे धनुष ह, त अब का करे जाय? सब जुर मिल के टोरव कहि दिस गा, ग्रुपिंग में सब जुर मिल के टोरव। फेर प्रश्न खड़ा करिन दुष्ट प्रवृत्ति के मन ह, ठीक हे, ग्रुप में टूट जही, अउ सकलाय पूरा बाही ल सकेलत हे। हाँ, ग्रुप में टूट जही, बिल्कुल टूट जही। ये तो दुनिया के स्वभाव हे सियान। नांगर फंदाय नइ रहय, हरिया धराय नइ रहय, बीजहा छिंचाय नइ रहय। खाल्हे खेत वाले पूछथे, "का धान हे भइया?" त बताथे, "17 नंबर संफरी आय रे, पउर साल सरना बोए रहेंव, मरना हो गे रिहिसे। बिल्कुल, ए साल 17 नंबर संफरी डालत हंव, नहर के लागू में हे, मुरसरिया म मोर खेत हे, मोला कहाँ आय लगथे खेत म?" खाल्हेच वाले बन पलोथे। बने बने रात बरक माड़ गे ना, त 75 बोरा इक्कड़ फरक नइ पड़य, नांगर फंदाय नइ ओकर। ओकर 75 बोरा कूट उतर गे हे। इतना एडवांस में आदमी चलथे भाई। आय तो रहो। आज मोर छोटे भाई कहाथे, विकास अधिकारी हो, मोटरसाइकिल में कहूँ जाबे का गा? जाय बर तो दसगात म जाय रहितेंव। के बजे जाबे? त 12 बजे जाहूँ। हाँ, त ओतका बेले भाटापारा आ जाहूँ मैं। मीटिंग रिहिस। खैर, हकीकत में यही रिहिस हो। 11:30 बजे आ गे। मैं उही मन म सोचत रहेंव, ये अभी फटफटी ल धरे नइ हे, फटफटी स्टार्ट होय नइ हे, भाटापारा पहुंचे नइ हे। 17 किलोमीटर भाटापारा जाही, मीटिंग अटेंड करही, फिर 17 किलोमीटर वापस आही। 12 बजे लहुरती ल घलो बतावत हे, आही जाहूँ। अभी इहाँ निकले नइ हे। ये आज के बात हे, मोर घर के बात हे, मोर छोटे भाई के बात हे। ठीक हे, मोर कहे के तात्पर्य सियान, हमर मन ह बिकट दउड़थे, नांगर फंदाय नइ हे, हरिया धराय नइ हे, बीजहा छिंचाय नइ हे, 75 बोरा धान में उतर गे। उतर गे। लगन श्री रामचंद्र की जय। जनकपुरी के राजा मन कहाथे, ग्रुप में टूट जही, त फेर फाइनल कइसे होही? सीता ल कोन पाही? सब जुर मिल के टोर देबो त पहिली टोर के तो देखा। तब फेर उत्तर दिन व्यवस्थापक मन ह, जइसे आप मन ह महोदय जी ग्रुपिंग में टोर दो धनुष ल, ओकर बाद फिर खुल्ला भाठा में फाइनल होही कहिस। ओमा जेन सब ल हरावत, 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 हरावत फाइनल में जाही, हाँ, तेने सीता ल पाही। अब राजा मन कथे, हो गे रे। एक तो अतका दिन ले ताकत लगाएन, तेन अलग नुकसान हो गे। अब ग्रुपिंग में तोड़े बर कहाथे, त उहू ताकत लगाए लागही, तेकर बाद फाइनल उठाए लागही। त ग्रुपिंग में तोड़ही ना, ग्रुपिंग में तोड़बो, त हम हाथ भर ल लगाबो, ताकत उकत ल नइ लगाबो, ओला फाइनल बर मचाबो। त एके राजा थोरे सोचिस गा, सबो राजा ओसने सोचे, मैं हाथ ल धनुष भर म मड़ाए रहूं, ताकत उकत नइ लगावंव, ओला फाइनल बर बचाहूं। सब राजा इसने सोचे रहे, अउ कोई नइ उठाए सकिन। भूप सहस दस एकहि बारा, लगे उठावन टरही न टारा। न धनुष उठत हे, न टरत हे, न कोनो टारत हे। ठीक, 10,000 राजा। अब पता नहीं कइसे कइसे धरिन, कोन कोन मेर ले धरिन, उही मन जाने। हैं? कभी कभी आरती करथे महतारी मन, थारी एके ठन रहिथे, अब आरती लेने वाली 15 झन रहिथे। अब पाँव परे के बेरा आरती हो गे, पाँव परे के बेरा थारी ल ओ धरे होही कहिके यहू छोड़ देथे, एला धरे होही कहिके यहू छोड़ देथे। दू झन रंधइया रहिथे घर म, सगा पहुना आथे तेन दिन, एक झन हेल्पर राखथे, एला नून नी डारे होही कहिके उहू डार देथे, ओला नी डारे होही कहिके उहू डार देथे। होथे त नहीं होय? लखन सिया रामचंद्र की जय। तब सियान मन हाना जोरे हे, सब दिन नाचबे त नाचबे, समधी आही तेन दिन झन नाच। वो नाचबे करबे त अपन निहर हम नाचबे। सियावर रामचंद्र की जय। पाँव परौं सियान मन के, जेन हाना पारे तिकर। राजा हाँका परवाइस गा, तरिया पार म दू ठन डराम माढ़े हे, अउ दूनों डराम ल दूधे दूध म भरना हे। त दूधे दूध म कब भरही? जब हर घर ले एक गिलास दूध जाही, चाहे एक लोटा दूध जाही, तब भरही। बिल्कुल 9 बजे रात तक तो ड्राम ल भरना हे, काबर हमर गांव में एक विशिष्ट पूजा होना हे। होना हे, अउ हे ना, अउ ओती डोंगरी ल बइगा बलवाए हन, सौरा बइगा ल बलवाए हन, उही ह पूजा पाठ करही, ओकर बर दू ड्राम दूध भरना हे। त एक आदमी काय कहाथे, सबो झन तो लेगही, फेर 9 बजे तक के डारना हे कहाथे। मैं दिन बूड़े के बाद जाहूँ, एक लोटा पानी ल डार दूँ, काय होही? एक लोटा पानी ल डार दूँ, त एक ड्राम दूध म काय पता चलही? वो पूरा गांव भर के मन ओसने सोचे रहय। एक लोटा पानी डार दूँ, त काय होही? कहाँ गा? एक लोटा दूध नहीं गिरिस उहाँ गा, पूरा पानी म भरा रहय दूनों ड्राम। लखन सिया रामचंद्र की जय। जनकपुरी के राजा मन कहाथे, आए रहय ते मन ह, ताकत उकत नहीं लगाना हे, फाइनल बर बचा के राखना हे। लगे। बस हाथ ल लगाना हे। उही लिखाय हे चौपाई म सियान, लगे, लगे, ताकत उकत नहीं लगे, अंगठी भर लगे। ए लिखाय हे। लगे उठावन टरही न टार। लगे उठावन टरही न टारा। भूप सहस दस एक ही बार। भूप सहस दस एक ही बारा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। 11 बज गे। नहीं बज गे, 12 बजे ले गाना हे। एक गिलास पानी पी लो, हे ना? ओकर बाद फिर धनुष उनुष ल बढ़िया तोड़बो अउ राम सीता के बिहाव घलो करबो। काबर? टिकावन के बात हे। टिकावन ल कोन छोड़ही गा? लखन सिया रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल है, मिले न दूजो बार। पाका फल जो गिर गया तो बहुरि न लागे डार। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। राख। मानुष तन ऐसे जले कि कोयला बने न राख। अच्छा, अब धनुष ल जब तोड़े बर गिन राजा मन हा, त जेने मन धनुष ल नहीं अलगाए सकिन, तेने मन बोलिन। अउ जेन बोलिन तिकर दरी धनुष उठबे नहीं करिस। राम कहाँ एको भाखा बोले हे? नहीं बोले हे। वो धनुष के टूटत ले नहीं बोले हे। वो परशुराम घींचिस ना खर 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 खर, त ओकरो रंग ढंग ले देखिस ना। त डायलिसिस से बोले हे। अउ वइसे भी राम ह बचपन से सीधा साधा हे। नाथ शंभु धनु भंजनिहारा, अइसे बोले हे। जेन धनुष ल टोरे हे न महाराज, मैं टोरे हंव नइ कहे राम ह। जेन धनुष ल टोरे हे, ओ होइहैं कोऊ, कोनो होही, अइसे कहि दिस। कोनो होही। या मोर साइकिल ल कोन लेगे गा? अइसे कोनो कहूँ कहाथे, तो अपने आदमी कोनो होही, त ये शब्द ल कोन बोल सकथे? जेन नइ देखे, तेन बोल सकथे। भाटापारा के बस स्टैंड में रहा एक बार, दू झन पुलिस वाले अउ दू झन हमन बइठे हन, चाय पियत हन, अउ गाड़ी में पुलिस लिखाय हे, एम साइकिल में। ओला कोन आके लेगिस, त पुलिस वाले के गाड़ी हे, वो कोन आके लेगिस, तेनो नइ गम पाए। अउ ओमन डिप्टी में रहिन, दुनों झन जान पहचान के। या, मोर साइकिल ल कोन लेगिस, त कोन जनी गा? चार झन नइ देखे। अब फेर गोठ बात में हम मगन हो गेन हमन। अउ कतका बेर साइकिल ल लाके खड़ा करिस, तेनो नइ देखे। मैं कहेंव, हिंदुस्तान के रखवारी हो गे। माने कितना विचित्र बात हे, ये घटना कभी नहीं भुलाऊं मैं। त हाँ, इही डहर आए के रस्ता म ताय, नारायणपुर आए के रस्ता म, बब्बू होटल में रहे। वो मड़ा गिस तभो नइ जाने, लेगिस तेनो नइ जाने नहीं। अउ बताओ, ओमा पुलिस घलो लिखाय रहिस ओमा। हाँ? इतना विचित्र बात, इतना विचित्र बात। त नइ देखे तब कहे, कहात बनिस हमन ला, कोन जनी गा कोन लेगिस। अब लाके खड़ा करिस, वो दिनमान के बात हे, 4-5 बजे के। या लाके घलो खड़ा कर देते, कोन खड़ा करिस हे, त वो नइ जाने। इतना हाँसन तान हमन सबो झन, बहुत हाँसन। अब राम काय कहत हे, धनुष ल टोरे तेन कोनो होही, कोनो होही, का होही? त आपे मन के सेवक होही, होइहैं कोऊ एक दास तुम्हारा। परशुराम कथे, होइहैं कोऊ माने लड़का घलो नइ देखे धनुष टोरइया ल। नहीं, त इही छत के भरे समाज में बोलत कइसे हे? त इही थोरे टोरे होही, इही थोरे टोरे होही। तब इकर मन के झगरा शुरू होही। अउ तीन ठन धनुष हे, सारंग धनुष, शिव धनुष, गांडीव धनुष। त तीने झन तो राम घलो हे, सतयुग वाले परशुराम, त्रेता वाले श्री राम अउ द्वापर वाले बलराम। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। अउ इसने कहात कहात अउ कहि देथंव महूं, इहू में तो तीन झन राम बइठे हो। कोन कोन? माता राम, पिता राम, भाई राम। हाँ, भाई राम। हो गे त नहीं हो गे? अउ भाई राम, अउ माता राम, अउ पिता राम। पिता राम। होत गे। अच्छा, अउ सब राजा मन धनुष करा गिन ना, तो अपन घर के डीह डोंगर के नमन भजन करके गे। हाँ। परिकर बांधि उठे अकुलाइ। परिकर बांधि उठे अकुलाइ। चले इष्ट देवन सिरुनाई। चले इष्ट देवन सिरुनाई। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं मठ से। धनुष यज्ञ के रचना रचे, गुरु संग राम लखन पहुँचे। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं मठ से। धनुष यज्ञ के रचना रचे, गुरु संग राम लखन पहुँचे। राजा महाराजा रथी, महारथी बलवान, छोट आए हैं मिथिलापुर मा, छोटे बड़ गुणवान। बोलि गौंआ नंदिया तरिया हे, निर्मल जल गुरतुर बढ़िया हे। चारों मुड़ा सुंदर असनांद हे, बर मनि मरकत के चिड़िया हे। फूल के रस मा भौंरा बहके, किसम किसम के चिरई मन चहके। फूले फूल जिहाँ रंग रंग के, तीन बरन के पवन हर महके। कहर महर फूल मोंगरा, सब ल देवे संदेश। रुख मा पंछी के खोंधरा, अइसे जनक के देश। मिथिलापुर एक नगर बसे, धन दौलत ठौं ठौं म धसे। धनुष यज्ञ के रचना रचे, गुरु संग राम लखन पहुँचे। गुरु संग राम लखन पहुँचे, गुरु संग राम लखन पहुँचे। सियावर रामचंद्र की जय। अंतर हे। अउ राजा मन काला सुमरे हे, चले इष्ट देवन सिरुनाई। अभी छत्तीसगढ़ हे, त छत्तीसगढ़ में तो छै आगर, छै कोरी देवता हे। ठीक हे, पितर मन घलो देवता हे। अउ पितर मन ल तो रोज मानते हन का, नहवावत खोरावत हन, खवावत पियावत हन, होम जग देवावत हे, नहीं देवावत हे। अउ 17 सितंबर एकर तारीख बिल्कुल फिक्स हे विश्वकर्मा भगवान के, अउ तारीख भर ह नहीं बदले। पता नहीं अइसे का संयोग हे। अउ तिहार बार ह तो सब बदल जाथे गा, तारीख बदल जाथे, है ना, दिन ह बदल जाथे। पउर साल के देवारी ह शनिचर परे रहिसे, ए साल के ह बिरस्पत परत हे। परिहार के ह इतवार परे रहिसे, अइसे नहीं होथे। दिन घलो नहीं जुड़े, अउ तारीख घलो नहीं जुड़े, लेकिन एकर तारीख ह बिल्कुल फिक्स हे, 17 सितंबर, माने 17 सितंबर। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय। सज्जनों, सब देवता ल मान, मैं कथंव सब देवता ल मान, घर के डीह डोंगर देवी देवता ल मानथन से, एक ठन गांव में रहिथन गा, त सब ल मानथन त नहीं मानन? मानथन। कोनो कका ए, कोनो बबा ए, कोनो ममा ए, कोनो फूफा ए, कोनो भतीजा ए, कोनो भांचा ए, कोनो भांटो ए, हैं? ओसने रहे लागथे। प्रेम हे, अउ प्रेम के डोरी में सब कोनो बंधाए रथन। मोर घर के सुख दुख में तैं आथस, त तोर घर के सुख दुख में मैं जाथंव। ओसने आए जाए के। अउ दुनिया ओसने चलथे, चाहे दुनियादारी हो, चाहे काश्तकारी हो, चाहे दुकानदारी हो, चाहे कलाकारी हो, प्रेम में ही चलथे। सज्जनों, राम ह जब धनुष मेर गिस ना, त अपन दूनों झन गुरु के पांव पर के गे, अउ बाकी कोनो राजा गुरु के पांव पर के नहीं गे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। विश्वामित्र संग में बइठे हे। जब राम ल किहिस ना, उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। राजा जनक जी के संताप, विलाप, प्रलाप, कलाप ल दूर कर, धनुष ल उठा, डोरी ल खींच। त राजा जनक के घलो संताप उही म खिंचाही, अभिमानी मन के अभिमान घलो उही म चटक गे चुंबक सही धनुष म, त अउ गरू हो गे हो, हैं? तो अभिमानी मन के अभिमान खिंचाही, रानी सुनैना ओकर व्याकुलता खिंचाही। तब भगवान राम उठे हे अउ गुरु विश्वामित्र के प्रणाम करके धनुष मेर गे हे, अउ धनुष मेर जाए के बाद फिर वशिष्ठ के प्रणाम करे, अउ वशिष्ठ के प्रणाम करके धनुष ला उठाए। माने विश्वामित्र के पांव पर के चली दे, तो मंच मेर जाए के बाद, धनुष मेर जाए के बाद अउ विश्वामित्र के प्रणाम करे के आवश्यकता नहीं है। हम घर ले आथन त दाई ददा के पांव पर के आथन। इहां आए के बाद फिर व्यास नारायण के भी प्रणाम होथे, ओकरो प्रणाम करे हंव, एकरो प्रणाम करे हंव, तेकर बाद मंच में आए हंव, तेकर बाद जेन ल सुमरना हे, तेन मन ल सुमरे हंव। हो गे? हाँ, इहें ले बइठे बइठे अपन घर के डीह डोंगर देवी देवता सबके सुमरन करे हंव। नमन भजन इहां ले जाथे, उहां ले उंकर आशीर्वाद इहां तक आथे। सूर्य नारायण ल पानी नइ देथन गा अर्घ, त जब ते इहां ले देवत हस, तेन उहां तक जा सकथे, त मोर इहां के नमन भजन घर तक नइ जा सके? जा सकथे, जाथे, ये पक्का विश्वास हे। अउ तब वो शब्द मुंह ले निकलथे, जेकर बारे में हम कभी सोचे नइ रहन। लखन श्री रामचंद्र की। सज्जनों, वशिष्ठ के प्रणाम करे हे, तब धनुष ल उठाए हे, हे गुरुदेव, कृपा करबे, रक्षा करबे, शक्ति देबे। काबर तैं कहूं मध्यस्थता नहीं करते, हाँ, तो वो दिन पिताजी ह मोला विश्वामित्र के संग म आवन नहीं देतिस, ठीक? हाँ, मोला आवन नहीं देतिस। जब आवन नहीं देतिस, त अपन आजा पुरखा, अपन पूर्वज राजा दधीचि के हड्डी से बने धनुष ल खंडन करे के मौका कहाँ मिलतिस? ये जनकपुरी के दर्शन कहाँ मिलतिस मोला? त हे गुरुदेव, शक्ति देवे, शक्ति देवे, शक्ति देवे। होगे? सज्जनों, एकादशी के दिन के, आषाढ़ के एकादशी के दिन के विष्णु भगवान सुते हे, त 5 दिन गुरु पूर्णिमा के आवत ले गुरु संभालथे किथे दुनिया ले। तेकर बाद पूरा सावन, तहन सावन लग गे, सावन भर भगवान शंकर संभालथे दुनिया ले। भादो तो किशन भगवान हे, तीजा पोरा तो नंदिया बइला, तेकर बाद अउ 11 दिन ले गणेश भगवान संभालथे, है ना? अउ गणेश भगवान जाथे तहन पितर मन संभालथे। प्रेम से बोल समस्त पितृ देवताओं की जय। ये तो बनानेच वाला हे, विश्वकर्मा भगवान हे, हैं? तो जब ये जिनिस ल बनाए हे, तो ओकर रक्षा करही त नहीं करही? बताए ना, ये दे, बिल्कुल एक घई से ले पहुंचता हूँ, तेकर सुरक्षा करहूँ तब तो का? बस बजाए के काम नहीं, ओसना नो। देखे ताके लगथे, एती का हे, तेती का हे, एती का स्थिति, तेती का स्थिति हे। एक ठन गांव में गए तो पेटी मास्टर करा मैं कहेंव, हारमोनियम ला नी लाए, मैं फटफटी में आए हूँ, अउ तोला पहिली चेताए हूँ। अउ अपने केहे घलो रहिसे, तैं कहीं नहीं, हाथ गोड़ धर के आ, हारमोनियम इहाँ मिल जाही। अउ गेंव गा, अउ हारमोनियम मंच में घलो लाद रहिस, महूँ मंच में बइठ गेंव। देती ल मुसवा खुसर गे रहय भीतरी में। भीतरी में जतका लगे रहिथे ना एकर फेफड़ा, ये सांस कइसे लेथे? हमू मन सांस लेथन, इहू सांस लेथे, है ना? तबला घलो सांस लेथे। तबला में अच्छा सांस नहीं आवत हे, कहाँ कहिथे? आदमी कहिथे ना, हाँ, सिन, ये ओकर सांस हे। अब एक घैला धुके, ये हरे एकर सांस। अतका बेर ले बजिस। ये सांस हे, सांस कब लेवत हे? जब जिंदा हे, तब लेवत हे। अउ जिंदा कब हे? जब एकर अंदर में फेफड़ा हे, तब हे। लखन श्री रामचंद्र की जय। माता सरस्वती के निवास हे। तो मुसवा मन भीतरी में खुसर के काहीं च नहीं बचाए रहय। जब अइसे करे ना तो हफ हफ करे। ओकर ले जादा तो मैं हफ हफ करे चले। ओकर हालत ल देखे तो वो लजलजा हो के पेटी मास्टर तहाँ ले। फेर दूसर जगह ल फेर लेइस। लखन श्री रामचंद्र की जय। मोर कहे के तात्पर्य सज्जनों, भाव होना चाहिए। भगवान राम ह धनुष ल उठइस, घुमइस, लेत लेत चढ़ावत खेंचत गाढ़े काहू न लखा। कोई नहीं देखिस, काला नहीं देखिस, वो कइसे ढंग के टोरिस, तेन ल नहीं देखिस। कइसे ढंग के टोरिस, तेन ल नहीं देखिस। काबर नहीं देखिस? तो ओकर पहिली बिजली चमकिस। अब बिजली चमकथे त खेत खार जाए रहिबे, चाहे नींदे कोड़े बर, रोपा लगाए बर, चाहे कांदी लुए बर। त जब बिजली मारथे त जतका खेत खार म रहिथे, आँखी ओतका बेर खुला रहिथे। मुंदा जाथे। झम ले आँखी मुंदा जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। बिजली चमकथे, गर्जना बाद में होथे। जइसे बिजली चमकथे, हाँ, माने वो कहीं न कहीं वो गाज गिरही। गिरही, वो गिर जाथे वो, बाद में ओकर गर्जना आथे। ठीक है, बड़े बड़े घटना दुर्घटना होय होय, बड़े बड़े घटना दुर्घटना होय होय। ऊपर वाले रक्षा के, कवर्धा क्षेत्र जंगल इलाका में बइठे रहन परछी म, छानही वाले। मारिस बिजली, सुनने वाला मन घलो, उहू मन किहिन, हमू मन ल लगिस कि सीधा वो ह ऊपरे में गिरिस हो, जिहाँ हम बइठे रहेन ना, ऊपर में गिरिस हो बिजली, लेकिन पता नहीं कोन झोंकिस, का करिस, कोई ल कुछ नहीं होइस। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। सब ल लगिस कि बिजली गिर गे, अइसे, है ना? जेकर ऊपर राम के कृपा, तेकर ऊपर चारों धाम के कृपा। जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। कोई। जिंदगी में एक बार अइसनो होय। सीधा हमू मन ल लगिस कि बिजली सीधा हमरे ऊपर गिरिस, लेकिन कुछ नहीं, कोई कुछ नहीं। चमकिस तेनो ल जाने, गरजिस तेनो ल जाने, लेकिन कति डहर गिस तेन ल नहीं जाने। बिजली चमकिस त सब राजा मन के आँखी कान मुंदा गे। ओतके बेर भगवान राम धनुष ल टोरे हे। तेहि छन मध्य राम धनु तोड़ा। तेहि छन मध्य राम धनु तोड़ा। तेहि छन राम मध्य धनु तोड़ा। तेहि छन राम मध्य धनु तोड़ा। भरे भुवन धुनि घोर कठोरा। राम सिया राम सिया राम। भरे भुवन धुनि घोर कठोरा। राम सिया राम सिया राम। कहाँ लेके जइहा राम जुलमी नजरिया रे, कहाँ लेके जइहा राम जुलमी नजरिया रे। कहाँ लेके जइहो राम जुलमी नजरिया रे, कहाँ लेके जइहो राम जुलमी नजरिया रे। मुँह ला निहारे देखे, मुँह ला निहारे देखे जनकपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहो राम जुलमी नजरिया रे, कहाँ लेके जइहो राम जुलमी नजरिया रे, कहाँ लेके जइहो राम जुलमी नजरिया रे। गुरु ही प्रणाम मन ही मन कीन्हा, मानसिक प्रणाम होथे। एक दंडवत प्रणाम होथे, एक चलती डहर प्रणाम होथे। चलती डहर प्रणाम, उही दे कका, वो पालगी घलो नहीं कहे। कका, त कका घलो कहि दे, बाबू, जइसने में तइसने, जैसे को तैसा, टिट फॉर टैट। लखन श्री रामचंद्र की। हाँ। दंडवत प्रणाम के बारे में एक जगह सुने में हँव कि दंडवत शरण पाँव तरी गिर, चाहे गुरु हो, चाहे माता पिता हो, चाहे अपन से बड़े हो, कोई भी सम्मानी व्यक्ति हो, है ना, तो माई हाथ ओकर डेरी चरण में जाना चाहिए, ओकर माई चरण में जाना चाहिए और डेरी हाथ तोर डेरी चरण में जाना चाहिए। तो कइसे जाही? तो जइसने गिरथे, अइसे सुने में रहे, तो अइसने गिरना चाहिए। हे दे? तो डेरी हाथ ह ओकर डेरी पाँव में जाही, और माई हाथ ह माई पाँव में जाही, और फिर चरण के धूल ह मस्तक तक आही। अइसे डंडा शरण के। मंदिर में गए हस, इहू ल सुने हँव, तो चौखट में शरीर तौलाना चाहिए। कमर के ऊपर हिस्सा मंदिर के अंदर होना चाहिए और कमर के नीचे हिस्सा मंदिर के बाहर होना चाहिए, अइसनो सुने। अब आखिरी में घुमा फिरा के मैं ये बोल देता हूँ कि भाव होना चाहिए, ठीक? भाव होना चाहिए। नमस्तुभ्यम, नमस्ते किथन ना, तो नमस्ते घलो ह प्रणाम। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता और नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै माँ नमो नमः। मैं तो अपन घर के देवी के अइसने प्रणाम करता हूँ। नमस्ते माने प्रणाम। महालक्ष्मी नमस्तुभ्यम। लक्ष्मी माता घलो फोटो हे, ओकर जगह अइसने किथँव, महालक्ष्मी नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम सुरेश्वरी, श्री हरिप्रिय नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम माँ दयानिधे। प्रेम से बोल जगत माता लक्ष्मी की जय। भाव होना चाहिए, भाव होना चाहिए। हो गया? हर चीज में भाव। साग भाजी कब लेथन? जब वो भाव अच्छा रहिथे, भाव अपन हिसाब से रहिथे, तब लेथन। और भाव कहूँ नहीं जाए, नहीं भाई के चल, नून मिर्चा में खा लेबो, चटनी पीस के खा लेबो। काबर? भाव बहुत, हाँ, महंगा हे। भाव होना चाहिए। तो भक्ति बर भाव जरूरी हे और ज्ञान बर ध्यान जरूरी हे। जतका मोर गुरु जी मन बताए हे, तो मत मोर ध्यान हे, तभे तो इतना का कथे दे, बोलथंव, गाथंव, बजाथंव, ठीक हे। अब वो प्रसंग से, अब को जनी कतका बेर काय बोल डरहूँ, कहाँ से शुरू होही कथा, ये कुछ नहीं, पहली दिमाग में नहीं रहे। मंच में बैठथंव तब फिर शुरू होथे, ठीक हे। हाँ, यहाँ बैठे के बाद फिर शुरू होथे। कौन से गाना ल गाहूँ तो कोई पहली सेटे नहीं रहे। मैं जानत थोरे रहेंव कि तुमन ला, ए बालकांड ला शुरू करही कि मैं जानत थोरे रहेंव। सुनेंव तब जानेंव। आएन ततके बेर तुमन पहली गीत लगाए, ठीक हे, तब पता चलिस हे। ये परशुराम प्रसंग आइस हे, जान रहे दोहा ल पढ़े तो, है ना? अउ देखत हो न, हारमोनियम भर बजा के गावत हंव, डायरी उरी नहीं हे। 3 घंटा हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। त ये सब चीज कब होथे? जब ध्यान ह रहिथे तब होथे। ध्यान ह नहीं रहितिस तो इतना ज्ञान दिमाग से बाहर नहीं निकलतिस, या बाहर के ज्ञान ह दिमाग तक नहीं आतिस। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अब राम ये चौपाई लिखाय हे, तेही छन राम, तेने छन म, तेने समय म राम ह मध्य धनु तोरा। कोन मेर ल टोरिस? धनुष के बीच ल, मध्य धनु तोरा। त धनुषे भर के बीच ल टोरे हे, धनुष के बीच ल टोरे हे। अउ कोन राम ह टोरे हे? त जेन बीच में हे तेने राम ह टोरे हे। शुरू सतयुगिया परशुराम, द्वापर वाले बलराम अउ बीच वाले श्री राम। ठीक हे, धनुष के बीच ल टोरे हे अउ बीच वाले राम ह टोरे हे अउ स्वयंवर सभा के बीच म टोरे हे। मध्य के अर्थ हे स्वयंवर सभा के बीच म टोरे हे, सब राजा मन के बीच म टोरे हे। अउ तीन ठन लोक हे, त कोन लोक म टोरे हे? बीच वाले लोक म टोरे हे। न देवलोक म टोरे हे, न पाताल लोक म टोरे हे, दोनों के बीच मृत्यु लोक म टोरे हे। ठीक हे। अउ जब राम ह धनुष ल तोड़िस, त ओतका बेर सूर्य नारायण कहाँ रिहिस हे? आसमान के बीचों बीच म रिहिस हे। प्रेम से बोल सूर्यदेव भगवान की जय। हो गे, ये हरे बीच। बीच वाले राम, बीच वाले धनुष अउ बीच वाले लोक अउ सभा के बीचों बीच अउ सूर्य नारायण घलो रिहिस हे। एके ठन अर्थ नहीं होय, कतको अर्थ हे, हे ना? त लगाबे, सत्संग में आबे जाबे, तबे सब जिनिस ह मिलथे। अब रामायण में त रामायण हे, सब जिनिस में नहीं लिखाय हे, अतके लिखाय हे, तेही छन राम मध्य धनु तोरा। अब भरे भुवन, ते तो बता दिस न, मनहरन ह सुनत रहे बइठे बइठे, इतना भयंकर आवाज होय। भरे भुवन धुनि घोर कठोरा। भुवन, त के ठन भुवन हे? 14 ठन भुवन हे। भूलोक, भुवरलोक, महलोक, जमलोक, सतलोक, तपलोक, देवलोक। हो गे सात। सात लोक ऊपर डहर हे, अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल, पाताल। हो गे सात, सात दूनी 14। त 14-14 ठन ल कोन ह बोलत रही? 14-14 ठन ल कोन ह सुरता राखे रही? त तीन ठन म समेट दिस ओला, देवलोक, मृत्युलोक, पाताल लोक। तीनों लोक 14 भुवन में धनुष के आवाज गूंजे हे। अउ जब धनुष एती टूटे हे, हाँ, त ओती परशुराम के ध्यान ह टूटे हे। अउ फिर आए हुआ, तेही अवसर सुनि शिव धनु भंगा, अउ आए भृगुकुल कमल पतंगा। महात्मा भृगु के कमल वन ल खिलाने वाला, हे ना, ओकर कुल रूपी कमल वन ल खिलाने वाला परशुराम सूर्य के समान हे। भगवान राम कोन हे? त उहू सूर्य के समान हे। ठीक? हाँ। रद्दा म आवत आवत परशुराम सोचे रिहिस, मोर गुरु के धनुष टूट गे, ओकरे आवाज आय। त कोन टोरिस धनुष ल? कोन तोड़िस धनुष ल? पता कइसे चलही? त ओ तो मोला देखही, मोर फरसा ल देखही, मोर धनुष ल देखही, मोर रूप रंग ल देखही। एकदम फिट गोरा रिहिस हे परशुराम, फिट गोरा। ओ तो मोर गत ल देखही, ततके में धनुष टोरने वाला थर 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 कांपही, लद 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 कांपही। मोला पूछे पूछाय के जरूरत नहीं हे। ओ तो कई झन अइसने बता दिही, उही टोरे हे, फट ले दे दूं तहां ले। अइसे ओकर भयंकर फरसा हे गा, रामायण में लिखाय हे, वो फरसा के चमक ल देखे ना धार के, त गर्भवती छत्राणी, ओकर गर्भ के बालक गर्भ में ही खतम हो जाही, इतना भयानक फरसा हे। मेरी इस कुलिश कुल्हाड़े ने लहू की नदी बहा दी है, इस आर्य भूमि में अनेक बार छत्राणी रांड़ बना दी है। ये लिखाय हे। गर्भवती छत्राणी अगर कहूं धोखा से देख परे वो फरसा के चमक ला, धार ला, तो गर्भ देखइया महतारी हे, असर कहां तक के जाथे? गर्भ के बालक खतम हो जाय, गर्भ में खतम हो जाय, इतना भयानक फरसा रिहिस हे। अउ फरसा के नाम से परशुराम कहाय हे, फरसा ल ज्यादा चलावे हो, फट ले दे दे। हाँ? वही देखा, धरे धरे रहा। फट ले दे दे। अउ धनुष ला, त धनुष ला अइसे हेरे लाग दिस। तेकर बाद बाण वाला झिंक दिस, एदी फंसा दिस, तेकर बाद अइसे कर दिस, त ओतका बेर ले कोनो देखत नहीं तोला। तरुआ ल मार दे। धनुष में टाइम लगे, फरसा में टाइम नहीं लगे, है ना? हाँ, ओमा बाण चढ़ाए लगे, अउ फरसा में कहीं चढ़ाए बर लगबे नहीं करे, वो तो बेंठ में चढ़े छे, अउ धार चढ़े छे, बस फट ले मारे के काम। एकरे सेती ओकर नाम परशुराम, परशु माने कुल्हाड़ी होथे। अब हमन फरसा किथन गा, त हमर बर तो फरसे च दादा। काबर सतजुगिया को, सतजुगिया टंगिया हे वो, त सतजुगिया टंगिया नानमुन रिहिस होही। कोनो जमाना के आदमी 21 हाथ के रिहिस किथे, कोनो जमाना के 14 हाथ के रिहिस किथे। ओकर बाद कहाँ 7 फीट के, 6 फीट के, अभी बम्बई में कतको झन हे लंबा लंबा, नहीं जी? हाँ। अब इतनी आदमी के साइज ह छोटे होवत जात हे, मनखे के साइज ह छोटे होवत जात हे, चरोटा पेड़ ह बाढ़त जात हे। बाढ़त जात हे। अभी धीरे धीरे अभी जतका चरोटा जामे हे, ओकर भीतरी में खड़ा होके नहीं दिखाय आदमी। तब कोई सियान बोले हे, "देखबे बाबू रे, एक दिन चरोटा भीतरी बजार भराही।" त आदमी छोटे होवत जात हे, चरोटा पेड़ बड़े होवत जात हे, त ओकर खाल्हे में बैठी त नहीं बैठी? बैठी, बजार ओ दिन आही। लखन श्री रामचंद्र की जय। आजकल के लइका मन के गोठ ल सुनबे त लइका से लइका नहीं हे, ओकर गोठ ल सुनबे त सांगम नहीं समा, किथे नहीं काय। सज्जनों, परशुराम रस्ता म सोचत सोचत आय रिहिस, मोला देखही तहाँ ले कांपही। अउ सियान मन किहिन, ओ परसु माने टंगिया। टंगिया ल जादा चलावे, तेकर सेती ओकर नाम परशुराम। धनुष ल कहूं चलातिस त ओकर नाम बदल जतिस, धनुष राम। लेकिन धनुष राम कोई नहीं कहे। ठीक है, अस्त्र और शस्त्र दोनों रिहिसे परशुराम करा। उमर म घलो राम ले बड़े, जाति म घलो ओकर ले बड़े। राम क्षत्रिय, ओह ब्राह्मण। राम करा मात्र धनुष बाण रिहिसे, परशुराम करा धनुष बाण भी रिहिसे और फरसा भी रिहिसे। फरसा ह शस्त्र है और धनुष बाण ह अस्त्र है। ठीक, इतना तपस्या करे हे परशुराम ह, इतना तपस्या करे हे, ओकर चरनी तपस्या नहीं करे राम ह। हैं? उमर म घलो बड़े परशुराम ह, जाति म घलो बड़े, अनुभव म घलो बड़े, वो तपस्या च करे, क्रोधी काबर रिहिसे? वो तो मनमाने तीपे हो, त जेन तीपे हे तेन ह, वो तो आँच बताही गा। आगी ओ मेर बरत रही, त आँच तो तक आही नहीं है, उही बात। वो सत्संग नहीं करे रिहिसे परशुराम, बस मारोच काटो वाले। 21 बार क्षत्रिय मन ल मारे हे, अउ 21 बार ले धरती ल क्षत्रिय से विहीन करे। ठीक, त जब परशुराम आइस ना, त तीन झन भर नहीं कांपत रहिन गा, राम लक्ष्मण दोनों भाई, अउ सियान ह विश्वामित्र। तीन झन नहीं कांपत रहिसे, बाकी सब कांपत रहिसे। परशुराम देखिस त कथे, ओकर गणित गड़बड़ा गे। जेन टोरे हे तेन कांपत होही किथंव। इहां तो सबो के सबो कांपत हे। त सबो जुर मिल के टोरे हे का? जान रे, सबो जुर मिल के टोरे हे का? अउ तब किहिस, "ओ मूढ़ जनक तू बेग बता, इस धनुष को किसने तोड़ा है? इस भरी स्वयंवर के अंदर सीता से नाता जोड़ा है। अत्यंत शीघ्र उसको दिखला, अन्यथा अनर्थ कर डालूंगा। है जहां तलक राज्य तेरा, उसको चौपट कर डालूंगा।" मायने रखथे अतको कहना गा, ओकरे घर म जाके, वो धनुष टोरइया ला घंटिया के निकाल दे। नहीं तो जतका सगा पहुना हे तोर घर में, सबके प्राण ल मैं निकाल दूं, कहे गा। छिटपुट नहीं करे सकिस राजा जनक। अब आज के जमाना होतिस त तैं होथस कोन? बेटी मोर ए, जनम देवइया मैं हरंव, यज्ञ के खर्चा ल मैं उठावत हंव, तोर का जात हे? हैं? चीज वाले के चीज जाही, तोर का जाही? कहितिस त नहीं कहितिस? अब मोरे घर आए बर, अब उही लाल आंखी दिखाए बर। नहीं किहिस, पाँव परे होत गा, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। नमन भजन करे परशुराम के राजा जनक। अगर धनुष तोड़ने वाला ल कहूँ नहीं बताएस, मैं सब ल मार डरहूँ किहिस गा। राजा मन कथे, हो गे हमर काठी माटी रे। बीच में रहे ते मन उठत नहीं बने, मतलब खुसमुसावत तक नहीं बने। अउ छेम रिसे ते मन उठ के रेंगत बन जाथे, नहीं बन जाथे? हैं? दिल लगा के गोठियावय, तो ओला कतका बेर के कहे, "यार, चल, चल," कहिके घर डहर। ते नहीं माने। अउ तो सब झन मारहूँ कहत हो। ये तो धनुष हमर तरी उठबो नहीं करिस, टूटबो नहीं करिस, सीता ल घलो नहीं पाएन। हैं? अउ तो आए तेन ह, वो फरसा देखावत हे, अउ सब झन ल मारहूँ कहत हे, अउ तो हमर घर तक के कोनो संदेसिया घलो नहीं मिलही, तइसे लागथे। अइसे कहत रहय गा। यानी कई झन राजा मन किहिन, "बने होगे भइया, धनुष नहीं टोरेन त अच्छा होगे।" त अभी तक के तो माटी गिर जे रहितिस। भल भय भइया धनुष नहीं तोड़ा। तोड़ा। परशुराम आए, फरसा देखाए, बोलत बचन कठोरा। भल भय भइया धनुष नहीं तोड़ा। मन कुलकुल कुलकुल हाँसत रहे हो। हाँ, वो जेन टोरे तेकर अब होगे, अब उसका नतीजा खुल जाएगा। राजा जनक ला चिल्लाइस न परशुराम ह, तब भगवान राम कथे, "बात ह गड़बड़ावत हे।" हाँ, राम जब धनुष ला तोड़िस न, तो कई झन राजा मन ऑब्जेक्शन उठा दिन तहाँ ले। हाँ, सीता अतके नहीं मिले ओला, अभी फाइनल होही भांठा मा, सरगांव भांठा मा फाइनल होही। ओमा फाइनल उठाही, तब वो सीता ल पाही। तब लक्ष्मण किहिस ओकर हुल्लड़ आवाज ल सुन के गुरु विश्वामित्र ल, "मैं तीर में जाऊं का गुरुदेव, अउ जाके निवेदन करंव का, कृपया हल्ला शांत रखें कहिके, कृपया हल्ला शांत रखें, अइसे कहंव का?" पर विश्वामित्र कथे, "तैं सोझ बाय बइठ ना, तोला आए जाए नहीं लागे, हाथ जोड़े नहीं लागे, मस्तक झुकाए नहीं लागे, आवेदन निवेदन रिक्वेस्ट करे नहीं लागे।" मेन वॉलेंटियर पछवाए हे, उही परशुराम। मेन वॉलेंटियर पछवाए हे, हे ना? ओला आवन भर दे, जतके मन बोलत हे ना, "बस बांधो उन दोनों छोकरों को, मत दया करो सुकुमारों पर, अब तक तो आड़ धनुष की थी, अब निर्णय है तलवारों पर।" अइसे कहत रहय गा। त उही ल किहिस विश्वामित्र, मेन वॉलेंटियर बांचे हे, लंबा सफर से आही ओला, ओहा एकर सेती थोड़ा टाइम लगत हे, ओला आवन भर दे, ओकर गत ल देखही ना त इंकर गत उतर जाही। वो परशुराम कुछ नहीं बोलही, इंकर बोलती बंद हो जाही। बंद हो जाही। अउ हकीकत में ओसने होगे, सबके बोलती बंद। अच्छा होगे भाई, भगवान बचाने वाला हे, भगवान बचाने वाला हे, जेन हम धनुष ला नहीं तोड़े। नहीं टोरे, नहीं तो सब लोग तो मार देते तैयार हो, गहूं के संग मा कीरा। हैं? और भगवान राम नरमता के साथ भी, परशुराम के साथ में, है ना, वार्तालाप कर करके, परशुराम गरम हे अउ राम हा नरम हे, त गरम लोहा ल कोन काटथे? ठंडा हा गरम लोहा ल काटथे। राम ह ओला फिंजोवत जाय अउ लक्ष्मण ह सुखोवत जाय। हैं, वो हाथ जोड़ दे, नानचक लइका हे महाराज, अभी दूध पिया दांत नहीं टूटे ओकर, अइसे कहि देगा। त ये नरम नरम बोल बोल के एला फिंजोवय, अउ लक्ष्मण ह आँखी ल तरेर तरेर के टेटका टेटका गोठिया गोठिया के ओला सुखोवय। तोला मैं कहिथंव, मुड़ मिसनी माटी ला फेर फिंजोबे, फेर सुखोबे, फेर फिंजोबे, फेर सुखोबे, त गुदगुद ले होही त नहीं होही? ओसने घेरी बेत कर करके दुनों भाई ना परशुराम ला गुदगुद ले कर डरिन गा। न ओकर धनुष बाण काम करिस, न ओकर फरसा काम करिस भाई। ओतका बेर ले मार डरहूं, काट डरहूं कहत रहिसे, गुस्सा म रहिसे तब राम ल नहीं पहचानिस, लेकिन जब राम ल पहचानिस त नौ बार जय शब्द बोल के राम के प्रणाम करे। ओकर करा क्षमा घलो मांगे, "क्षमहु क्षमा मंदिर दोउ भ्राता।" मैं गुस्से गुस्सा में बहुत अकन कुछ भी बोल परेंव राम, है ना? तैं अंशी अस, मैं अंश हूँ, मैं छोटहा हूँ, तैं रोंटहा अस, मैं छोटे हूँ, तैं बड़े अस। तैं मोर प्रणाम करे, आज आखिरी में मैं तोर प्रणाम करत हंव। अइसे कहि के परशुराम महेंद्रगिरी पर्वत बर प्रस्थान करे हे। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, अउ बइठो, सियान मन, गांव के मंडली बइठी हे ना? हाँ, ओला हरीश लगे हे मैं हम। इतना सुंदर लाइट लगे हे, इतना सुंदर माइक लगे हे, हे ना? अउ इतना सुंदर मंच बने हे, अउ हमर विश्वकर्मा भगवान तो विराजमान हावे, कलश जलते हे, हैं? अउ रामायण माढ़े हे, तो जरूर मंच मिलत हे। मैं हा कई झन आजे पूछिस ओ दसगात्र घर में खा डरे, तो मैं अउ माखन सबले पहिली बइठे। खा डरे कहिथे, मैं कहेंव गाय बर, चाय बर, गाय बर, बजाय बर अउ सुनाय बर। आज तक मैं ढेरियाय। भाई जेन कमाही तेन ह खाही। खाही। लखन श्री रामचंद्र की जय। अउ अगर भगवान मोला कला दे, आज तक हकीकत में मैं नहीं ढेरियाय, कभी नहीं ढेरियाय, अउ ना मोला कभी असकट लागिस। अउ सज्जनों, मंच मिलत हे जरूर, मंच की मर्यादा ल ध्यान में रखते हुए मंच स्वीकार करना चाहिए। जइसे भी गाय बजाय बर आथे, भगवान ये नहीं देखे कि तोर करा बेंजो बांसुरी हावे धन नहीं, तोर करा पैड आर्गन हावे धन नहीं, ये नहीं देखे। भगवान ये देखथे कि मोर भजन ल तैं दे मेर ले गावत हस, ऊपर छवा, कि कंठ से गावत हस या दिल से गावत हस, भीतर घवा। ठीक हे, ये देखथे भगवान ह सियान। अउ मोला पक्का विश्वास हे, भगवान जानथे हम कोन भाव से गाथन। काबर ओकर कृपा कहीं न कहीं, कहीं न कहीं, कहीं बरसत रथे। कोई न कोई शक्ति हर आदमी पीछे काम करत रथे। ठीक, उठबो तहन भोजन करबो, भोजन के बाद फिर सीधा, अउ ज्यादा नहीं तो कम से कम 40 किलोमीटर, सरगांव तो करेक्ट 40 किलोमीटर हे, करेक्ट 40 किलोमीटर। अब इहू ल मिला दे, उही में 40 में। डीजल तो ओतकेच लागही, 45 होही तब हो, 35 होही तब हो, ठीक है। वहाँ जाना है, 6 किलोमीटर में देर ही थे, 12 किलोमीटर में ओली करी थे, अकेला रात के फटफटी धर कोती जाथे, है ना। जरूर आप सबके आमंत्रण अउ आप सबके जेन भाव हे, ओला बिल्कुल ध्यान में रखते हुए प्रयास करे हंव। फिर कभी आना होही भविष्य में, भगवान की कृपा दया, आप सबके आशीर्वाद, जरूर आप सबके दर्शन मिलही, यही आशा विश्वास के साथ, है ना। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।